लोग कहेला कि आदमी मर जाला कीर्ति अमर हो जाले। भोजपुरी के बढ़िया सिंगर उपेंद्र लाल यादव जो आज स्वर्गीय हो गए, जियला भर जब तमाशा होला वो तो होबे करेला भैया, मुहला के बाद जब तमाशा होवेला तो बड़ा बेकार लगेला। आज दुनिया में नहीं हमन उन्हीं का गावल गीत दुलाई फरमाइश बा कैसे हई तहरा जिंदगी के हई तहरा जिंदगी के हम ही जे काटा, हई तहरा जिंदगी के हम ही जे काटा, दुनिया से जाती बानी बाए बाए टाटा टाटा। कबो कबो कोनो कोनो गीत में आदमी अपन मैं बातें कह घलेला, जैसे उपेंद्र भैया कही के सारी बात के गीत में चल गई काम के करा को भड़क मुंह बोला के महबू चाटा, कहलब का के करा को घोड़ा